ए, आता ओ दादा, ए। हा। ए। हा, हा। ए। हा। भजने ध्यान दो। ए, टकटकिया। हा। मग कतरी पब्लिक रे रे पापियो। एंदुरो सत्यानाश, एंदुरो पुरो कमाना के। हा। आव जो होटो आरेच। कसे ना आहे रे? आवगे, आवगे, होटो आवगे। भजने ध्यान रे दा। हा। ए आता होता जायची। केन केन फसायची। ए काळे मातेरा। धोळे दातेरा। खरे खोटेरी वळख कर रे तू। बना भेजेरा वळख कर रे तू। भजन आवच कच। हा। केर हळद काढन आयच को तिकना। हाव रे। कछु। हा, बम काऊँ चु कछु। पिलेन ताणी फुलरो छो। हा। अन वो तो हळद काढो छो। अन त्याचे बोलो छो। हा। अन वन कच, मामा, देख जमरो छ काही। ठुटका। तोन बाळू का ठुटका। वा। ए, आग लगाऊ। हा। भजने ध्यान रे दो। हा। मग काही गेला गो तो। वा, वा। मन जाय देर छेनी। आहा। मनही जाय देर छेनी, एंदुनी जाय देर छेनी। एक मातळी चढी झाडे प, झाडे प। हा। धरती जारी घोडे प। वा रे। पुरावे सगट। माप केनी छेनी। सोसायटी छुटी गई, एकेन छुटच गई। हा, हा। हे, छुटेनी। तू गच्च बेस फक्त। तू फक्त गच्च बेस। हा। मन केती डर लागेनी, मन फक्त तोती डर लागच। ए, आता होता जायची। ए, काळे मातेरा, धोळे दातेरा। खरे खोटेरी वळख कर रे तू। ए, बना भेजेरा वळख कर रे तू। ए, किशोर का दाई डोंगर। ए, झाडू लगावून मला नान। ए, बोल भाई। ए, आता होता जायची। काळे मातेरा, धोळे दातेरा। खरे खोटेरी वळख कर रे तू। बना भेजेरा वळख कर रे तू। करन चालीस हमारो परवीन मंडप वाले। मंडप तारो छ काही असो? छी? तारो छे नी? आहा। मै केरो जात को काही बिगड बागड एरो करन धणी। हा। परवीन भैया। हा। डेकोरेशन कुंभारी। डेकोरेशन एक नंबर छोरो। वर्षामध्ये 51 रुपया सप्रेम भेट, वर सातोसात मधुकर धोंडू राठोड, हा, इमार भेनोई, वर्षामध्ये 51 रुपया सप्रेम भेट, वर सातोसात अर्जुन रमेश राठोड, वंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, वर सातोसात जास्त काही तंटा मुक्ती अध्यक्ष, वंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, हा। वर सातोसात गोकुळ नथू राठोड, वंदू सामती 21 रुपया। अतरा भिकारी हो काही तू? हा। केरो छे। हा, केरो छु रे। भजने ध्यान रे दा। हा बा। काही रे दा? हा। का केरो छु? जाणू लागच कत? काही केला गणपती। गणपतीर विषयला। गणपतीला उजी भजने बाऊचू। संत के लागे। ग म्हणजे? गणती। न म्हणजे? नाही। प म्हणजे? पलीच्या पलीकडे। सोंबर म? नीच वस्तू। मज नाही आई, मज नाही बाप, मज नाही धड, मज नाही शरीर। अरे सोमेर परलो गणपतीचा वाघरी, तोन काही मालम। हा। काही कळेना हळद काढेवाळ्या। हळद काढायचं? हा, गुताले मेलो लोकुरो। बुटा कोणी? हा? पिसो। हा? हाय। तू काय, काही काढो छू? हळद? हा। मग मुळा छू। हा, मुळा। काय छू? मुळा। मुळा छू। हा, बरं। कळरोच काय? हा, हा। कळरो कोणी करन संत के लागे। काय के? तुझे हे तुझ्यापाशी। परी जागा चुकला. देव पालखीच्या आत. तैसा देव तुझ्या देहात. केन कळरोच? हा? कळरो कोणी? हा? एक चिलटा मस्त बोलन चलो गो। बरक्या। हा, मस्तच रे। आतोच विचार वन काय कीस तू? काही? मस्तच हो। काही केरो तो कोणी हो? हा। एक दिल्लीन जारो, एक पंजाबेन जारो। तोन बोले रे नी पछ। मारनी धडक। हा। धडक मारनी। हा, हा। My name is वा, वा। गणेश। हा, हा। मस्त रावणांगाच। हाव रे। खरंच संत के लागे। काय? बाई 21 हजाराचो छे मंडप छे। एक जगत मेलेला बाई 21 हजाराचो मंडप छे। एक जगत मेलेला। अन बाई 21 हजाराचो छे मंडप छे। ए हा। एक जगत भेटे जन बाई। वा, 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 वा। 21 हजाराचो छे मंडप छे। बोल, बोल। एक जगत भेटे जन। ए बाई, 21 हजाराचो मंडप छे। एक जगत भेटे जन बाई, 21 हजाराचो मंडप छे। हो। काई? पत काय मुंडो चुमीची काई? तसं बरं। लखन उल्हास राठोड, मार भेनोई, वर्षामध्ये 21 रुपये फक्त। आणि डपडा बुजी नाचेन लगाड रोजी। अन बाई, बुधा साताने पा छोसे चालत। हिशोब राखा ना। वा, वा। कत कत चालत ना बाई। वा, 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 वा। बुधा साताने बरा छोसे चालत। ए, वा रे भा। ए, कत कत चालत ना। ए, बाई, 21 हजाराचो मंडप छे। हा, हा, हा। बाई, 21 हजाराचो मंडप छे। ए, जरा। एक जगत भेटेचा। अन बाई, बुधा साताने परा छोसे चालत। अरे वा। हा, कत कत चालत ना बाई। वा भो। ए, बुधा साताने परा छोसे चालत। वा, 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 वा। ए, कत कत चालत। ए बाई, 21 हजाराचो मंडप छे। हा, हा। ए, कत कत भेटेचा। हा, बळीराम चव्हाण वर्षामध्ये 51 रुपया। हजाराचो मंडप छे। ए, कत कत चालत। अन बाई, लिंगा साताने पा 6000 चालत। वा, वा, वा। ए भिया। वा, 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 वा। ए मामा। अरे वा। ए कत कत चालत ना बाई। आहा। लिंगा साताने बरा 6000 चालत। बोल, बोल, बोल। ए कत कत चालत। बाई, 21 हजाराचो मंडप छे। हा, हा। ए कत कत भेटेचा। बाई, 21 हजाराचो मंडप छे। ए कत कत भेटेचा। अन बाई, नाभी कमरे पा 6000 चालत। ए कत कत चालत ना बाई। वा, वा। नाभी कमरे पा 6000 चालत। हा, हा। ए कत कत चालत। बाई, 21 हजाराचो मंडप छे। ए कत कत भेटेचा। बाई, 21 हजाराचो मंडप छे। ए कत कत भेटेचा। अन बाई, हाता साताने पा 6000 चालत। वा, वा। ए कत कत चालत ना बाई। आहा। ए मामा। वा, वा, वा। ए हाता साताने पा 6000 चालत। आहा, हा। ए कत कत चालत। बाई, 21 हजाराचो मंडप छे। आहा। ए कत कत भेटेचा। बाई, 21 हजाराचो मंडप छे। ए कत कत भेटेचा। हो, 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 हो। गुदस्थाने 600। वा। लिंगस्थाने 6000। हा वा। नाभी कमरे 6000। हा। हदस्थाने 6000। कतरा आगे? 18,600। लार कतरा रेगे? 3000। 3000 वंदून विचारो। हा। मुकाबला कसे लगा मेलूची? हैं? काय राखो? तू टेन्शन, तार जाहीर कनाई करू छू म। आज रात वाघजाळीती जाहीर कर दूं तार, तू काई टेन्शन मत ले। हा। हा, काई केरे चार? हा। मधुकर धोंडू राठोड, वंतू सामुती 51 रुपया सप्रेम भेट। 100 केदू छू नी? हा, हा, केदू छू नी? हा, केदू छू नी? हा, वर सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चाल विषय सुरुवात। हा। हा? हा। कारण संत के लागे, मी नाही बोलत माझ्या बळे सखा भगवंत. वाचा तुझी. वर वाचा बोलेवाळ छू महाराज। हा। तुई के दिनो वर घर 3 एकर वावर छन, हळद पेर मेलो करन तुई कतरा हायची? तो हाव कोनी बरो? खर बात केणो मन क्या? येन बराबर काई कुतोन यार परिस्थिति के अंदर जाई तो, हा। हा। हा, हा, बराबर। चालेल, चालेल। पण जसो रो वसो बोल रो। हा। जसो छी तार जर हळद हे, तार जर हळद हे भी नाही, तो हळदच केरो। वावरेम कोळ छेनी ना, काई केव करे रो। आपले बँकेम पिसा जर रेतो तो केव मार बँकेम पिसा छ। काई ना नी। आता हे रोज करन संत। हा। दुसरो विषय महाराज गेला होता। धर्म करेसु धन घटे। हा। पाप करेसु। हा। तरे। वाह। माँ बाप की सेवा जे करे, भरी जवानी में मरे। वाह, वाह, वाह। ध्यानेम रे दो। हा। धर्म करेती धन घटे, पाप करे बसरा रे। याडी बापेरा सेवा करे बा। भर जवानी मा मरो जाने रा। ए मासी लानी ए, ए। धर्म करे पा धन घट जाय। वा, वा। पाप करे पा तर जा रे। हा। याडी बापेरा सेवा करे पाय। भर जवानी मा मरो जाने रा। मासी धनी बचे मासी। हा। काई बोलिये? 1 रुपया कोण दिरू छून बोलो कसे? हा। हिरो? वा। काय केरो छू? कोई केरी छे ब्या? हा। मते ब्या। बेनो कोई केरी छे? का हा? मारी याडी मरगी? हा? तू कसं बसली? हा। ताल कर दिली। हा, मरगी। मरगी बिरू? हा, नी, तू रो रो रे। रो रो। हा। रो रो, खोटो कोनी केरो? हा, अवकळा कर करन रो रो। हा, नायकण। कारभाणी। कारभाणी। सरपंचणी। सरपंचणी। से चली आव। हा। बेटा। आव। रो मत। हा। चली गी जोगण चली गी। तारी याडी सरीक छ। ठीक छ मको बा। हानू तारी याडी सरी केला मारा खेचन रो रो भे ना। उच करन सरी याडी गेला। एकच गिच तो तीन मळी गिच गेला, टेन्शन छे गेला। हा, हा। तीन मळगी। ये रो। हाव। मळगी याडी। मळगी, मळगी। का कोई केरी? छेनी। पुरे मतलबी छा। हा। पुरे? मतलबी छा। 12 एक महिनान मारा मरगो। मरगो? हा, मस्त छ। तू रो रो। रो रो। हा, आळो डाळो न रो रो। नायक। कारभारी। कारभारी। सरपंच। सरपंच। मेंबर। से चल्या। हा, बेटा गणेश। रो मत। रो मत, रो मत। मरगो जोगण मरगो। तार बापे सरीक छा। बापही मळगो। याडी मळगी। 12 एक महिना टांडरी मळगी। तार। हा, मरगी। तू रो रो। आळोट आळोटन रो रो। हा। अवकळा कर करन रो रो। कत चली गे नायकण कारभाणी वसे? हा, कत फरार वेगी हो? गणेश। हा। चली जाऊन चली गी। हा, हम छानी बेटा। कोनी की महाराज। हा। कोई छे रे बडा। हा, हा। हमही जे कत्ताणू छा। हा। सर, 12 वाजे लगू छा। वा। लेला छा। म्हणजे हमारे धणी कमा मेलो है हो। वा। बुझी केरो मा। हा। अतरा बावनी। हा। अतरा देरोज गई। करले ना। कमीत कमी 8000 लागिये। हा। जना म के लागो, कंबारीन काय माराडे धणी रे काही मको अतरा कमाय, जाय दे मको अतरा पचल जाय देनी। हा। आता बात खरी छे। हा वा। धर्म कोण किदो? कोण किदो? बालबच्चा तांडरी हरिचंद राजा दे दिनो। हा। महाराज। काई मळो? शमशान। हा। काई मळो? शमशान। शमशानेम रिदो। कोण कच भक्ती? हा। तुकाराम महाराज वो काळेम 62 लाखेर जमीन दे दिनो। दे दिनो, दे दिनो। जिको काई? हा, हा। एक खाणी तमाकू दोनी। आणि तुकाराम महाराजानं असं केलं हो। बस का कोनी मारू येंदून? ए, हळद काढू। हा। हळद काढेन तयारी छ। हा। हळद काढेर कोनी, ई कमीत कमी आपका 3 एकर वावर खरायचं पळाटीर। हा। तमेन मालम छी, 3 एकर खरा दिनो। ई छळी चरातो तो, व्याची बेटी याडी सोगन। का? तोने बड़ी वाटरी है। 3 एकर। हा। कत बेस रे? केना? म प्रश्न उत्तर कोनी दिनो का? काई दिनो? काई केला हो? तमेन आतरा कळच, तमेन कुमार आवडा काळा आहे काई तम? हा, पण तू मत माई बोल। कारण संत केला का बिरू? हा। आतरा तीच कोनी? हा, हा। पाप किदो। वाल्या कोळी। हा। तरो। बस भर जवानीम कुण मरो? हा। हा? कुण? हा? याडी बापेरा सेवा किदो। किदो सरावना बाळ रे। बोल भाई। याडी बापेरा लागी हाळ हाळ। वा रे भाई। ए भिया, वा। वाटे पा छुटो देखा बाळ रे। हा, हा, हा। ए, सेवा किदो श्रावण बाळाई। अरे भाई। याडी बापेर लागी हाळ हाळ रे। बोल, बोल, बोल। दशरथ राजारा छुटो बाळाई। अरे भाई। ओरा चलगो भिया परार रे। गणपतीर वात केगो? काई रेगोच? उजी कीजो मन। महाराज, ई वात रेगी छ वर करन केदो, म केदो छू। नाय तो म केदो छू बा, महाराज मन आये कोनी। असो काम छ आपणो। हा। हा। आईनी के बाईनी? वा, वा। भाव के भाव? हा। करन संत के लाग बिरू। मग करन मला, मग पेले सुटाच के लागो, मी नाही बोलत बाजाबळे वाचा। त्याची। वरच रे। हा। वर वाचा बोलेवाळचा। आणि वर वाचा जर आपण भुशान जर किदे, तर चालेनी। आहा। वर वाचा जर भुशान किदे, चालेनी, तर चालेनी। चालेनी। वो चलाळ बोलाळ वर हातेम छ। छ, छ। तार मार हातेम काई छेनी। आहा। ए बिरू, हा। विचार कर। आंगाडी लोक चमकते ते कोनी। हा। आबाळ जर गरजो तो घरेम घुस जारेच। वा। घरेम घुस जारेच। हा। मध्ये बिनोय, आता वात खरीच। हा बरं। अतरा ती जमो गई। आहा। श्रावण बाळ याडी बापेन काशीन ले जारो। वा। काशीन ले जाता, ले जाता, ले जाता, ले जाता, बाण छुटी बिरो। वा। केर? हा। दशरथ राजार। हा। लागी छातीम। कत लागी? छातीम लागी। छातीम लागी। छातीम लागे सात प्राण जायन जोर किदो। वा। जना दशरथ राजा कुण मरून काई करन दाणे और हुंड्यांग गो, हुंड्यांग जाय सात कच श्रावण बाळ। अरे मामा, काई? हा। अरे मामा, काई वेळ लाई केला अब। वा। मारी याडी बाप आंधी उंदा छ। हा बरं। आंधी उंदा? छ, छ, छ। याडी बाप छ। आणि वन तू दिले तांताणी पाणी पराद, अतरा तरी काम कर केला। पण केला काई बिरो? हा, हा। हा? के कोनी? वत काई केला गो? काई रे? मारो मामा रे। हा। ए वेरी मारो मामा। हा। मामा रे, काई वेळ लागो डाई। हे मारो मामा रे। हा, हा, हा। बापेन काशीन ले जारो, याडीन काशीन ले जारो केला। वा। आणि ओ माई आतो अपघात करनाको केला। काई केला? हाव। अपघात करनाको केला। वा, वा। पिरो। हाव। एक काम कर केला। मार तो प्राण जायम छ केला। वा, वा। ई झारी ल। हा। पाणी लेन ताणी मारी याडी बापेन तरी ले जान परा केला। हाव रे। कुण केला गो? हा, श्रावण बाळ। पण विचार कर बीरू, याडी बापेन बोलो काई दशरथ राजा? बोलो कोनी रे। काई? बोलो कोनी, बोलो कोनी। बोलो कोनी। हा। चालो कोनी। अन जाताणी हुबर गो। हा। जाताणी? हुबर गो, हुबर गो। हुबर गो। हा। हुबरे साथ काई केला गो बीरू? काई रे? काई केला गो? हा। आय, करन संत केला गो त। वाह। पण कळो काई? आहा। मारो बेनोई रे। बाळा रे, तू का बोले सेनी? पाणी न मेले रे, बाळा रिसा कीनी। आमा बोले बिना पाणी पीवाने रा। ए! तू का बोले सेनी? तोन पाणी न मेले रे, बाळा रिसा कीनी। आमा बोले बिना पाणी पीवाने रा। बीरू? हा। जत्ताण बोलेस नी केला, वत्ताणी पाणी पिवानी बेटा केला। हा, हा। तन पाणी मेल दिने कर रिसावगे। हा। ए बेटा, तन के दिने काई हम? हा, हा। बोलनी रे बेटा, बोलनी। वा, वा। पण दशरथ राजा बोलेन तयार? बोलेन, बोलेनी। बोलेन तयार? छेनी रे। छेनी। हा। जना गरीब केला गो। हा। मारो बेनोई रे। मारो बेनोई रे। मारे हाथे दिवे बोया बगा दे रा। ए मारो बेनोई रे मथुरा दादा धरादा। मारो बेनोई रे गोनियादा। मारे हाथे दिवे बोया बगा दे रा। मारो बेनोई रे। मथुरा राजा दशरथा। मारो बेनोई रे। ए बाळा कोनी आता। मारे हाथे दिवे गोया बगा दे रा। बीरू? हा। हानु के साथ आंधी उदा। वा। प्राण छोडेन जोर किदे। वा, वा। काई केला? हा। राजा दशरथ, दशरथ कच? वा। भेनोई, हा। बाळा छेनी केला, म राजा दशरथ छु केला। वा। बाई, बाळा आता आय कोनी केला। वा, वा। ए पापी, वा। ए पाखंडी, काई घात किदो केला तू? हा। आज हमेन पाणी परावळ कोई छे। वा, वा। पण चार बेटा ये। काई? हा। चार बेटा ये। हा। पण पाणी परावळ कोनी मळतो। वा, वा, वा। असे संत श्राप दे गे। वा, वा। वो संतेरे पर चालाच काय आपण? हा। चालानी। चालानी करन। हा। बीरू? नी रे। सीतान रावण वटान लेगो। हा। सीतान रावण? लेगो वटान। वटान लेगो। हा। फोडो बापू। हा। नी रे। हा। बीरू, सीता उपडगी। हा, हा। उपडी कोनी, उपडी कोनी। बस बाण का कोनी उपडी? हा। हा? हा। काई? वा। सीता उपडगी। हा। बस बाण का कोनी उपडी? का उपडी कोनी? हा? हा। कारण संत केला गे। काय? बाई उठताणी मारी ताळे, बाबू दो बेदर धारी वाळे पहारा। बाई उठताणी मारी ताळे, बाबू दो बेदर धारी वाळे पहारा। हे बाई उठताणी मारी ताळे, बाबू दो बेदर धारी वाळे पहारा। बाई उठताणी मारी ताळे, बाबू दो बेदर धारी वाळे पहारा। हा, बाई उठताणी मारी ताळे। हा, ऊ बेसन जारीच वाळे। बाईच कशी आहे? कशी आहे रे? हा? हा। बाईन देखे कसे? हा, हा। कतरीक उच्च हो। वा, वा। कतरीक लांब छ। हा। येर धरन काढे काई? हा, हा। काढे कोनी। वा। फक्त हम केरेचा। हाव ना। बाई। बाई। हा। पण बाई छ कस? हा, कच नी। आय? हा। ऐ। कच, कच। म्हणजे? बाई केसारू लारती तयारीम छ कच। कड बांधणच कच। हा, काई खरो छेनी तार बेटा अब। नेमका तो हळद पिळे करन आयस हात। आज काई करच, रातडो करच, काई करच को। तू मार समुती छेनी? कशेन मरे र्या। मासी तू? हा, मासी छेनी, मासाई छेनी, दोन फाशीतच आज थांब। हा, हिरो। हा। आ भूक काई करच मालम छ काई? हा। जलेबीर हानू येडाच का छ कोतम? हा, बराबर छेनी वरो। ही प्रश्न रच कधी बी? हा, रच, रच, ऊच प्रश्न छ वरो। हाव नी। भजिया हानूच का तळच? हा, ऊ तार समधीन मालम छ। नाही रे, एक प्रश्न असतो मा। हा। तार समधीन पको मालम दाव। विचारो ना। हा। एकदा केलागो, जलेबी रेडा हानू का मारच केला? काई केणू आप जलेबी रेडा का मारच करन ताणी? हा। वर शास्त्र हेच कुणसो कूचू। वा। वर धाकेती खोटो कोनी पुरे भजन्या दब जावच घरे माई। हाव नी। छज वसो। फक्त कुटखायेर धंदा मच करूचू। हा। दुसर जप जावच। टोटल जपिये। हा। पण म जपू नी। हा, हा, कतराई कुटो। पण जपाच नी आपण। खाल्लो कानी भलाई कानी निकळ जा, पण जपा नी हा। हा। म्हणजे? जपा नी रे आपण। कशेन जपिया आपण? तू मार समुद छेनी यार। अरे कुट खान फके बंके जा आपण। हा। कधी जाय तो खोटो कोनी केरो। हा। भेनोईन येन मालम छ। हा। ओंदरी इलाको पुरो फरन आवगो कोनी। आवगो। इटी वाळो भेनोई। हा। कती टच? हा, हा। आंगळी कोनी लगायच आप लोग। हा। बरोबर। हात लगाय कोनी। हा। हा, पण वो भेनोईन मालम छ। हा। एक जाग मारे पण आपण के कोनी केरी। ओन मालम छ नी भज्या मात घाल दिनो तो ऊच। ऊच भज्या मात घाल दिनो तो ओर बदला आपले मारे। हम के कोनी केरी घरात। हा। बुडो आयता, जवान आयता, आयता वर कन काई। ए बी I. वा, वा। पती करूचू केरी सोई। वा रे वा। छारी मेलतांडी गाळे भाऊ दो बेदर दारी वाळे बारा। बाई उठा दारी मारी दारे भाऊ दो बेदर दारी वाळे बारा। हे छोरा आयता, छोरी आयता, आयता वो कान काई। ए बी I. वा, वा। स्वतःच देख केरी म्हणारू तोय। उदो जागो मेलतांडी गाळे भाऊ दो बेदर दारी वाळे बारा। हा, हा। उठा दारी मारी दारे भाऊ दो बेदर दारी वाळे बारा। हा, नानक्यानी केरी, हा। तोन लुचू। झोळी मायरेनी केरी तोन लुचू। वा, वा। मोठीनी केरी तोन लुचू, न बुडेनी केरी तोन लुचू। वा। देख बाई। देख बाई कुणस। करो विचार। हा। खोटो कोनी केरो। हा, छनी विचार करेवाळ छ। न वो केते, म के सकू। हा, कोनी कोनी छ वो। म तमार काई ले जावाळो छेनी। हा, हा। टोटल देन जावाळो। हा। मन मालम छ, तांडो हुशार छ, काई बी नी। हा। तांडो हुशार छ। हा, हुशार तांडो। के सको छो? हा। तम देई सको छो? हा। पोवरारो सेवा भाया। हे उमरी रो देता भाया। उमरी वाळेर अरदास बोलू रा। ए माऊरे रोजा दुराया। माऊरे वाळेर अरदास बोलू रा। ए पंढरी रो विठुराया, पंढरी दे। अर्जी हमार न मर्जी तमारी रे हो रा। आजो रे मारो भाया, ए, ए, छोरा, गोरा, रो नगारा, ए, आओ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।